हाल तो ठीक चाल रे सै। ताई, राम राम। राम राम बेटी, राम राम रे, जींदी रह, तेरा सुहाग बण्या रहो। और ताई ठीक सै? कई दिन में दिखी, कित जा रही थी, मेरा तो जी ए ना लाग्या तेरे बिना। ए, जी तो मेरा भी ना लाग्या, याद आया करती मेरे। पर बेबे चली गई थी घरां। हाँ। अरे बेबे तड़के की लिकड़ री सूं, मखा ले गोडे लाग्गे दुखण। हाँ। मैं धानां ने देख आऊं। ना, सही करया ताई, और के, सही बात सै। तू जोत लाण आई थी? ए ताई, वा भैंस ब्या री थी। अच्छा। फिर जोत लाण आगी मैं। ना, ठीक सै बेटी। और सुणा लाडो, सब किमे ठीक सै के? ए ताई, बस के तो सुणाऊं और के ना सुणाऊं, मेरे तो समझ में ना आ रहा। बैठ जा, मेरे तो नहीं खड़्या रहा जाता, आड़े बैठ जा। बस न्यू बिचली बिचली हांडे जा सूं मैं तो। ए बेटी बूढ़ी होगी, क्यों बिचलण ने के हो गया? ठीक तेरी सासू रही, ठीक तेरा आदमी रहा, अच्छा काम चाल रहा सै। ए ताई, सब किमे तो ठीक सै, घर में बरकत ना होती। मेरी और सूरज की तै तीसरे दिन इसा खांडा बाज जाया करती, बस बूझे मत ना, सीधे मुंह बात नहीं करता, पहले हम सही बण्या करती। और वाए बात, कितना कमा लो, घर में बरकत कोन्या होती। बेटी, पहली बात तो समझ में नहीं आ रही। तम धणी बीर क्यों लड़्या करो? बेला न्यू कहा करे, कंबल गेर दे, अर के गेर दे। ए बेटी, ताई, बात ना चीत ना, मेरे तो समझ में नहीं आ रही। हाँ। न्यू लड़ाई ए क्यूकर होवे सै, वा बात ए नहीं बेरा चालती। आ बेटी। और सुण, जोत बत्ती मैं इसी करूँ, रोज भगवान के आगे हाथ जोड़ू हूँ, रोज जोत बत्ती करूँ, भगवान ने इतना मान्यू, बेरा नी के चाला पाट रहा है, मेरे तो टेंशन बहुत रहवे सै। फिर भी आगा ना आ रहा। और कितना आगा नहीं आ रहा, कोई बाहरणा आ जा सै, उन्हें भी दिए बिना कोना खंदाती मैं, तै देऊं सूं, कोई बाहर आ जा सै। बेटी, कहण की तो हिम्मत मेरी भी ना होती, आजकल के बालक बेटी तेज सुभा के हो सै। ए ताई, इसी बात क्यों करे, मन्ने तन्ने बेरा सै, मैं तेरी सारी बात मानू सूं, सुनू सूं तेरी बात। जब बात है बेटी, बूढ़े माणस की हिम्मत होगी तेरे कहण की, ना तो बेटी हिम्मत ना बणे, एक तो सारी बतला ले। ए ताई, जो तेरे मन में ना बता दे, बस भीतर मत राख। बता दूं तै? बता दे। बेटी, और तो तू ठीक सै, पर बेटी एक तेरे में मोटी कमी सै। हाय ताई, कमी? हाँ। के कमी? देख, न्यू कहा करे, छोरी की है ना दवा भगवान के जाके लाग्या करे। तू कितना ए दान पुण्य कर ले बेटी, इतने तेरी नणद है ना, मन तै तमने न्यू नी कह के जागी ना, अक भाभी तम राजी रहो। मन तै इतना राजी होकर नी जागी ना बेटी, इतना चाहे तू है ना गाम लौटा दे, संदूक लौटा दे, कुछ नहीं होगा। घर में जब बरकत होया करे, जब घर की बेटी राजी हो। एक बात बताऊं तो तू सब ने राजी राखे, और जब घर की छोरी लक्ष्मी होया करे, घर की छोरी माने है ना। हाँ। बेला जी लक्ष्मी होवे है। जिस घर में है ना छोरे छोरे हों, उड़े तो देवता भी निवास नहीं करें, और जड़े लक्ष्मी होगी, छोरी होगी, उड़े देवता भी निवास करेंगे। अच्छा। बेटी, अपनी ननद ने बढ़िया दे, बढ़िया बला, उसका आदर कर। एक बात बता, उसका बटेऊ चंडीगढ़ में लाग रहा सै। वा के तोड़े में सै? ना। लाख रुपया महीने में गेरे सै। बेरा तोड़े की बात कोन्या, वा ते लेण की भूखी भी कोन्या, पर बेरा नी वा घरां मन्ने सुहाती कोन्या। फोन आ जा जब भी मन्ने नी सुहाती वा। याड़े तू, तेरे में कमी सै, वा लेण की भूखी नहीं। नहीं है वा तो बात। छोरी होया करे आदर मान की, तू एक दिन है ना उसने दिल के ला के चुटकार के देख, तू भी चौड़ी और वा भी चौड़ी। छोरी कदे लेण की भूखी नहीं होया करे, रक्षाबंधन पै आवे, न्यू कहे, छोरी लेण की मारी आगी। पहले बटुआ खाली करके मिठाई और वे ल्यावे है तागे, जब पाछे भाई भाभी दे हैं। पहले छोरी आप खर्चा करेगी, जब भाई भाभी का करावेगी। और वा छोरी ते इसी सै, भाई का लोभेगी, बेटी लोभ कोन्या करे। ए ताई, तेरा कहण का यो मतलब सै, मैं अपनी नणद ने खूब प्यार करूं, जब मेरे दिन सुधरेंगे। हाँ, और उसका आदर कर, बला, इज्जत कर, तेरे नहीं 16 दिन आ जाना तो मन्ने कह दिए, और या बात झूठी लिकड़ी, तै बेटी कदे है ना, मैं तो जिस गाल में कहता जा है ना, उसमें कहना कदे जा नहीं। ए ताई, जब इतना काम मैंने कर लिया, यो और करके देखूंगी, ठीक सै ना, अपनी नणद की खूब आदर करूंगी, खूब प्यार करूंगी, हैं, उन्हें कति प्यार प्रेम तै बुलाऊंगी। जब तू देख लिए, तू न्यू कहेगी, हाँ, ताई ने सही बात कही थी। अपनी ने बला चला बेटा, आदर कर। ए ताई, बस इब मन्ने ना तू घरां जाण दे, मैं अपनी नणद तै फोन पे बुलाऊंगी। बस इब ताई, बाय बाय। हाँ, ए, तू तो बहुत ए ताई, ले ठाऊंगी। ताई ने ठा, ए ताई, ले, ले, ताई, मैं नणद में बड़गी अपनी, मैं अपनी नणद में खो। आ, इसी के नणद होई बूढ़े। लोग लुगाई ए ताई, तू फेर आ जिए, मन्ने जाण दे, बस मेरे अपनी ननद की याद आगी। आई तेरी है पाछे। मैं तो इस तोला न्यू लिकड़ी थी, मका ले बहू सै, जवान सै, थोड़ा सहारा देगी। ए बेबे, ठीक सै, मैं तो न्यू कहूँ, ए राम, इसने सतबुद्धि दियो, इसकी ननद का आदर कर ले। मैं तो बस न्यू ए चाहूँ, इनके घर में सुख शांति हो। हे भगवान, भाजी भाजी आई सूं बेबे, कती सांस चढ़ गए। अपनी ननद धोरे फोन करूंगी। बेबे, जो मेरी ताई ने कही सै, वा और बात मान के देख लूं। जब इतने काम कर लिए, सुख शांति नहीं हो रही, एक ही और काम करके देख लूं। अपनी ननद धोरे फोन करूंगी। वाए बात सै बेबे, इब तो ननद ए दिखे सै, बेल जात सै। हेलो। हेलो, री मेरी प्यारी ननद, ठीक सै? हाँ भाभी, मैं तो ठीक सूं, तू बता, ठीक सै? हाँ भाभी, हाँ ननद, मैं भी ठीक सूं। अच्छा। मैं न्यू कहूँ। क्यूकर याद करी फिर? बस याद तै के री ननद, घणी याद आ रही सै, बस तेरी, पूछे मतना, आ जा ने। रहण दे भाभी, क्यों फॉर्मेलिटी करया करे तू? री ननद, फॉर्मेलिटी की बात कोन्या, तू बस आ जा, घणा फेटण ने जी करे, तेरी करड़ी याद आ रही है बस। अरे भाभी, मने बेरा सै, भूली कोन्या मैं वे। पिछली राखी ने तने के करया था मेरी गेला? री ननद, गलती होगी, तू आके सुणा लिए, कितना ही सुणा लिए तू मन्ने, ठीक सै ना, पर तू आ जा, मैं घणा ही घणे लाड करूंगी मेरी ननद के। ना री भाभी, तू तो न्यू सोचे मैं कुछ लेण की मारी आऊं सूं। ना री भाभी, मैं ना बस अपने भाई के पोंची बांधण आऊं सूं, अर थारे ते मिलण फेटण आऊं सूं। अर तू के सोचे सै मैं कुछ लेण की भूखी सूं? ना भाभी, मैं तो दूर बैठे थारे ते दुआ दे दूंगी, तुम खुश रहो। ठीक सै, मेरी ननद आवेगी, मैं ना आऊं। री ननद, दूर बैठी ना रहण द्यूं, मैं अपने धोरे बुलाऊंगी। अर पोंची आ रही सै ना, तो आड़े आ जा बस तू, ठीक सै, अपने भाई का बांध दिए, हैं? अर मेरे लाड देखिए, तेरी भाभी कितनी सुधरगी। ना री भाभी, मेरा कोन्या जी करता। ए री ननद, तू आओगी ना, तेरे पां पकड़ लूंगी, सारी माफी मांग लूंगी जो मैंने तेरी गेल करया सै। बस तू आ जा, बस मेरी या बात मान ले। तन्ने फेर लागे ना तेरी कदर नहीं होई, फेर तू चाहे कदे मत आइए, मैं तन्ने कदे नहीं कहूँ, बस इब के ना आ जा, बस। मान जा री ननद। तो मैं देखूंगी। री ननद, देखिए मतना, इतना जुल्म ना करे देखण का, तू बस आ जा। देखूंगी भाभी। देख, फेर देखण नहीं, पर देखूंगी फिर। ना री ननद, देखणा कोन्या, बस चाल पड़ तू, देखिए मतना, बस आ जा री ननद, आ जा। ठीक सै, तै ले इतनी कहवै तो मैं आ जाऊंगी। हे री ननद, तने तो मेरी सारी हार तार दी, आ जा बस तू आ जा। ठीक सै। ठीक सै, तो मैं बाट देखूं सूं मैं करड़ी। ठीक सै। ठीक सै री ननद। ए, चोखा मेरी ननद नै हाँ तै भर ली। ऊं तो मन्ने बिचारी इतनी छका राखी थी, हाँ भी क्यूकर भरे तो गाजे तै, पर इब के न मेरी ननद के बहुत लाड करूंगी। वा तो न्यू ए कहेगी, हाँ, इसी भाभी तै कित्ते भी ना पावे, इतने लाड किसे भाभी ने ननद के नहीं करे होंगे जितने मैं करूंगी। हे बेबे, वा चालण की कही, इतने मैं तैयारी त्यूरी कर ल्यूं, हैं, तो गाजे तै। हे बेबे, मैं तो कती भी चढ़ गई। हाँ, ये बरस धन का त्योहार सै। अर देख, वा छोटे की छोरी कितनी राजी हो रही थी। पोंची बांधण आई सूं ताई। ए बेबे, मैं तो फोन भी नहीं करण की कह सकती, मेरे टुक्कां नै सांसा हो जाएगी। मैं दूं सूं ना, उन्हें भी ना देण देती। हाँ, ये चाले की बात सै, क्यां का तोड़ा सै म्हारे घर में। पर बेबे, वाए बात सै, दो पलकों के दे दिया, मन्ने टुक नहीं मिलेंगे। इब तो बेबे ज्यूकर या राखेगी ना, न्यू रहना पड़ेगा। मेरी ना चाले। माँ। हाँ। ले, सिराणे सी आ जा तू। सिराणे बैठ जा माँ। हाँ, ये आज तो घणी प्यारी बोली मेरी बेटी। हे माँ, बस मैं बोल्या करूंगी मैं। के बात बेटी, के पा गया? ए माँ, मैंने तो पूजा धोरे भी फोन कर दिया बुलाण तई। हाँ। मन्ने तो नरी याद आ गई मेरी नणंद की, कत्ती इसा जी करे फेट ल्यूं अर कालजे कै ला कै नरी रो ल्यूं मैं तो कत्ती। तेरी नणंद तेरे याद आ गई? हाँ, मैं तो खेत में तै भाजी आई, मैं तो पाणी भी ना पिया, पहले मैं तो अपनी नणंद धोरे फोन करया माँ। हाय, सपने सपने मत ना बोली सै बेटी तू। ना माँ, चुटकी भर के देख, सपना कोन्या। बेटी, तू तो आ जा, जिब भी देख के राजी ना हो के, आज तन्ने फोन कर दिया। ए माँ, वे तो बस गए जमाने, वे तो गए, जा झूली वे तो बात। इब यो काम कदे नी करूँ, कदे कलेश नी करूँ माँ, मैं तो शांति तै रह्या करूँगी अपने घर में, ठीक? ए बेटी, म्हारे तो इसे दिन आ जाएंगे। हाँ। इस दिन की तो मैं बाट देखूं सूं, कद मेरी बहू मेरे ते प्यार ते बोलै और मेरी बेटी का आणा जाणा सुथरी ढाला होगा। और ए माँ, सुथरी ढाला होगा। बात सै, बेटी तो घर की लक्ष्मी हो सै। हाँ। दुआ दे के जाया करे। और बार त्योहार में सबकी छोरी बाट देखे। सही बात सै माँ। अर तन्ने फोन कर दिया मेरी बेटी, लदो बदो रो, तम घणे ऊंचा चढ़ो, नरी दुआ देगी तेरी नणद, बुला ली तो। ए माँ, मैं तैयारी करण लाग रही सूं अपनी नणंद की, ठीक सै ना? इसा के करेगी जो तैयारी करण मंड रही सै? ए माँ, बताया नहीं करते, जब करूँ जब देख लिए तू, बताणा तै मजा किरकिरा हो जाया करे। ए, इतनी खुशी भतेरी, मन्ने तन्ने फोन कर दिया और मेरा न्यू होगी। मेरी बेटी आवेगी। माँ, तू राजी सै ना? घणी राजी बेटी। बस जितनी तू राजी है ना, इस तै फालतू मेरी नणंद राजी रहणी चाहिए और मन्ने कुछ नहीं चाहिए बस माँ। ए बेटी, जुग जुग जियो, मैं तन्ने कहूँ, तेरी 1000 साल वर्ष ए माँ। बड्डी होवे। बेटी, मन्ने तो इस दिन की कदे न्यू सपने भी ना देखे थे, मेरी बहू इतनी सुधर जाएगी। ए माँ, तू देखती जा आगे आगे होता है क्या। ठीक है माँ, मैं काम कर लूँ, फिर बतलावांगे, बात करने का टाइम कोना, बहुत बात होगी। कर ले बेटी। हाय, के बात सै? ये तो चौराहे चौराहे पर पाहणा आ गया होगी का? तो मैं बोलै तो ना सै, वो तो मन्ने ही राजी ना बोल्या करती। आज नणद के बारे में इतनी प्यारी बोलै। वाह, बात सै बेबे, क्यूँ हो, म्हारे अच्छे ताईं है। शुभ घड़ी कदे आ जाओ, जब बढ़िया। अरे भाभी, कतिया घाम में मरण लाग। मन्ने फोन करके बूझी थी ना, न्यू कह थी आण नै हो रही हूँ। मैं तो जबकि घाम में खड़ी सूं। घाम में क्यां तै खड़े सो? घाम में मैं स्वागत ही खड़ी सूं। आप दूर दूर क्यों भाजण लाग रहे सो? अरे भाभी, इसकी क्या जरूरत थी? जरूरत तो सब क्यां की थी, लो, खाओ। अरे मैं तो बावली गाल में लागी, इसी राजी हो री थी। चलो भीतर चलो। फिर वो तो मैं देख रही हूँ भी गाल में। घाम हो रहा कती, लो, लो, चलो, चलो, कदे काले ना हो जाओ। चलो भीतर। री नणंद, बाहर गेट तो बंद कर दो। घणा कसूता घाम। रुको, रुको, किधर जाओ हो आप? एक बार आड़े खड़े हो जाओ, 2 मिनट में ही आई। आड़े खड़ी रहूं मैं? हाँ, हाँ। ये क्या करेगी? मारी। माँ नी है। मारी नी, भाभी री बोलो, भाभी री। चप्पल काढो। यो क्या करोगे? आप घर की लक्ष्मी हो, न्यू क्यूकर जाओगे? बाहर थोड़ी ना हूँ मैं। नहीं, मैं पहली बार अपने घर आई सूं। लक्ष्मी हो ना, चलो न्यूए। आप पैर रखोगे, आपके शुभ कदम पड़ेंगे हमारे घर में ना, कितनी बरकत होगी, कितने अच्छे अच्छे काम होंगे। करो, ये है भाभी, सामान भी नहीं दो, सामान दो, बोझ मर गए कत्ती, हे भगवान। दो। अरे, ये खर्चा करने की क्या जरूरत थी आपने, बताओ, आप आ जाते। मतलब यार भाभी, क्यों दुखी हो रहे, क्यों मुंडा करवाओ सारे का? मैं पूछा, मैं सब कुछ कर दूंगी, आप चलो। मन्ने तो शर्म आओ, मैं बता के। ओहो, भाई लक्ष्मी आई हमारे घर, हमारे घर लक्ष्मी आई। ओहो, ये देखना, दिन दोगनी चार चौगनी जो भी है, माँ कहा करे, मन्नै तो बेरा भी। माँ, दिन दोगुनी रात चौगुनी। वो बात बता, दिन दोगुनी चार चौगुनी के था? रात चौगुनी। वो तो बात मैं मान जाए, कह दूंगी। अरे माँ, के है यू? यो के करिए पूजा गेल्या? ए माँ, पूजा। देखियो, सारे के सिंदूर लगा दिया। कोई ना माँ, हो जाएगा, बैठो, बैठो, बैठो। बैठो। अरे माँ, कुछ होता ना रहा। मैं कुछ लेके आऊँ। बेरा ना बेटी, के हो रहा सै? देखियो सिंदूर मेरे। भाई बात सै, जो कुछ हो रहा सै, अच्छे के लिए हो रहा सै। कितनी खुश हो रही मन, इतनी खुशियां घणे दिन में देखी सै बेटी, कदे नई नई आई जब भी इतनी खुश ना देखी। अरे माँ, मेरा दिमाग चल रहा है, ये कर के रही है इतनी, तो मन्नै आज तक ना मेरी सेवा पाणी करी इसने। भाई बात सै बेटी, कदे हो जा सेवा पाणी। वो तो बात ठीक सै, पर कहे तो कती राजी भी ना बोले। दिया ही दिया करे दुआ। कहे तो कदे एक गिलास पाणी का भी ना पूछा, राजी मेरी हाथ पाणी, पाणी। ओहो, मैं तो आपका आशीर्वाद तो लेणा ए भूल गई, मन्नै आशीर्वाद दो, मैं खुश रहूं। हाथ ना लगाओ। नहीं, लिया करे, लक्ष्मी ननद हो आप। भाई भतीजे बने रहे बेटी तेरे। हाँ, बेटी, आशीर्वाद। या तो तेरे जिसी है, इसने कहनी नानती बेटी। अच्छा, हाँ। कोई ना, अगली बार सीख के आइयो, मैंने ये पा दाब्या, इब दाब्या कोनी, अगली बार दाब्या भी करूंगी, ठीक सै ना? या दुआ तो दे दे बेटी, मेरा भाई, अरे या तेरी भाभी, मेरे को दिन दोगुनी रात चौगुनी उन्नति करे। या दुआ तो मैं हरदम देती रहूं माँ। वाह बात सै बेटी, दे बंदे शीश, मैं के दे, मेरी आत्मा ही देंगी। आत्मा देगी। बेटी, आदमी की आत्मा ही दिया करे शीश तै। हाँ, तो वही तो। पी ले बेटी। ठीक सै माँ। पर यो पा तो धोया हूँ मैं। बैठी रह, बैठी रह। आएंगे ऐसी, इसा स्वागत होया सै। कदे हूँ सुखी भी देख के राजी ना रहा करती। जब बे तो मैं देख के चौंध रही सूं, यो हो के रहा है। मैं बेरा ना, झूठ बोल सकना, छोरी आओगी कि ना। ठीक है, माँ कदे झूठ बोलती है, मन्नै राजी करती मैं तो नाट गई थी। ना के थोड़े खेचर करे पाछे। करे घणा हंगा कर रही थी, महा चाल। हाँ, उन दिनां नै याद करके बेटी मन्नै तो फोन करण की भी नहीं कही थी। पर बेटी, इब तो देख अपने मन तै, खीर भी बना रही सै तेरे ताई। हाँ, हाँ, खुआ तो दी मैं ती, बारे खुआ दी। हाँ, तड़क्या की बखत की उठी उठी हांडै सै। तो बस मैं तो देख कर ना चौंधरी हो गया ना, तो चौंधरी सूं बेटी। ना, ठीक सै माँ, खुशी होई ये सब देख कर ना, सारे दुख भूल गई मैं तो पिछले। अपने दिल तै स्वागत करया बेटी, पर यो ना हो कि इसमें भी के पीछे भी कुछ हो इसका। ले बेटी, वो परमात्मा जाणे, बाकी कुछ दिखै है, आत्मा तै स्वागत करया सै तो के पाओगा, कुछ नहीं बेटी। आगी होगी दिमाग में, सद्बुद्धि कदे आ जा। चलो भीतर कमरे में आराम करो, आड़े के गर्मी में बैठा, खाने पीने का ल्याण लाग रही, कोई चीज बना रखे, चलो। चलेंगे आज। बेटी चल, मैं ताड़े गैलरी में बैठी रहूंगी। ननद। हाँ भाभी, आ जाओ। अरे भाभी, इतना सामान है। इतना सामान, यो तो कुछ भी कोन्या, और भी तैयारी कर राखी सै, यो तो बस थोड़ा बहुत ए सै। फिर अपनी चाय ना ले आई? ना, ना, पहले माँ आप पी ल्यो, मैं तो फेर पीऊंगी। तो चाय भी और खीर भी हो के? ना, आप खाए जाओ, मैं आपने देखे जाऊंगी। अरे भाई, फिर यो के, चाय भी गेला और खीर भी गेला और गेला नमकीन है। खीर थोड़ी देर में खा लियो ने। अच्छा। नमकीन और ये खा लो। और केले पहले हम खाए पाछे ना, चाय पी सके हैं। खा लो, मैं खवाऊंगी। ना, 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 ये मन्ने खाती, मैं भूख ना लाग रही मन्ने। क्यों नहीं लाग रही भूख? ना, चाय पीऊंगी बस। लो तो यो खाओ, यो खाओ। यो भी ना खाती मैं, मैं ना खाया करती। अच्छा तो बिस्कुट खाओ, बिस्कुट। बिस्कुट खा लूंगी। हाँ। बिस्कुट खा लूंगी। खाओ। और खीर तू खा ले। ना, ना, मैं तो बस आपने, मैं बताने ला रही, मैं देख के राजी हूँ, आप खाए जाओगे और मैं आपने बैठी बैठी देखे जाऊंगी। देख, फोन आ गया, 1 मिनट, मेरी तो ननद का फोन आ गया। हेलो। हेलो। हेलो मामी, हम घर पे आ गए, आप तो अभी तक आए नहीं। अच्छा, घर पे आ गए तुम्हें? हाँ, वेट कर रहे हैं आपका। अच्छा। मेरी मम्मी भी साथ में आ रखी है। अच्छा, आऊंगी बेटा मैं थोड़ी देर में, शाम तक आ जाऊंगी मैं। ठीक है। 4-5 बजे तक आ जाऊंगी। ठीक है, जल्दी आना। ठीक है बेटा। री ननद, यो के था, अप्रैल फूल बनाओ के उन्ने? ना री भाभी, फिर मेरी ननद भी तो आ रही है, बालक भी आ रहे हैं, उनके वो बाट देखे मेरी। मैंने ना बेरा। ना, ठीक देख, मैं तो इतनी मुश्किल तै आए सूं, कती ना जाण दूं, कई दिन डटणा पड़ेगा, ठीक सै ना? पोची बांध के ना इबे, अर मन्ने तो जाणा पड़ेगा। री नणंद, ना, कती नी जाण दूं मैं तो, ठीक सै ना, बस मैं ना जाण दूं। मन्ने तो बुला रखी थी। ना, मैं ना जाण दूं। ना, नू मना करे, ठीक सै? मैं ना जाण दूं कती भी। अरे भाभी, नू के करे सै, बताई मन्ने। कितनी हाण होई आए ने, री जाण की बात को, मन्ने करया ए के, के सेवा पाणी करया, मन्ने बता। फेर के हो गया, फेर आ जाऊंगी मैं। ना, नू पोची बंधवाए पीछे फेर आ जाऊंगी। ना, ना, नू क्यूकर आ जाओगी, ले मैं फोन करके नाटूंगी। ना, नू ना करे, देख त्योहार का दिन सै, भाभी तो पोची बांधेगी। अर नू अच्छी लगेगी त्योहार के दिन नू जावेगी? भाई के बांध लेगी पोची। ना, फेर भाभी बिना तो कुछ भी रौनक कोन्या घर में। फिर आड़े के रौनक, न्यू बता, नणंद बिना के रौनक? ना, पोची बांध जाऊंगी। अब मेरा भाई ने बुला ले, कित सै मेरा भाई? ओ भाई तो खेत में जा रहा सै। अच्छा, खेत में जा रहा है? हाँ, पाणी देण लाग रहा सै। क्यों, राम तो बरसता कोन्या। हाँ। हैं, पाणी की कमी रहवे सै, वो खेतां में रहवे सै। अरे, फिर मैं नू करूँ, चाय पी के ना खेत में चली जाऊँ। मैं बुला दूंगी आड़े, क्यों दुखी हो, खेतां में जाओगे। उसने क्यों दुखी करे सै? एक तो बेचारा खेतां में लाग रहा, ऊपर तो आओगा भाज्या। फिर आप बाइक भी ना लेके जा रहा होगा। इतनी भूंडी गर्मी हो रही, बताओ, गर्मी में जाओगे, हैं? गाड़ी में चली जाऊँ, के लागे सै मन्ने? अर खेत भी देखे घणे दिन होगे मन्ने। अच्छा, हाँ। फिर ये खा पी ते लियो, कुछ भी ना खाया पिया, चाय भी देख कती ठंडी होगी। चाय तो पी लूंगी मैं, पर आप भी चाल पड़ियो गेला, ठीक सै? हाँ, कोई ना, जा आओ, इतने मैं ना तैयारी त्यूरी कर दूँ, सूट साटा की जो भी सै आपका सामान की, मैं वो तैयारी कर दूँ। सूट साटा की चिंता ना करे, ठीक सै, कुछ ना लेके जाऊं मैं। ना देख, मन्ने तो वाए बात है, कदे वाए बात है, इज्जत कद करी सै, सदा ए सूटां बाबत रोई सूं मैं। अरे भाभी, मेरी भाभी इतनी प्यारी, वो मीठी बोल पड़ी, वो चाहिए था मन्ने बस। ठीक सै। बात ठीक सै, फिर भी मन्ने ना री नणद, मन्ने माफ कर दे, मन्ने ना तेरी कदे कदर नहीं करी। ना। कदे न्यू नहीं मान्या कि नणद चीज के होवे। न्यू बता, तन्ने म्हारे बारे में कितनी सोची, पर मन्ने ना अपनी नणद के बारे में इतनी सी भी नहीं सोची। मैं ना अपनी करनी पे बहुत शर्मिंदा हूँ, मन्ने ना माफ कर दे। कोई ना भाभी, भी अपनी गलती का एहसास हो गया ना, वो बहुत सै, ठीक सै। Our new मन्ना करे, ठीक सै। फिर भी मैं ना, त्योहार का दिन सै, आंसू आंसू रो मन्ना। ना, फिर भी न्यू मन में है भाई, कितनी बड़ी बड़ी गलती कर दी मन्ने। ना, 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 कती देख, मैं राजी सूं, मन्ने कोई वो नहीं, द्वेष नहीं। मन्ने तो धक्के तक मार राखे, कोई भाभी अपनी नणद के धक्के तक मार दे, जीणा तो के सै, बस मन्ने माफ कर दे। ना री भाभी, मैं कर दी, मैं भूल गई, सारा सब कुछ भूल गई मैं, ठीक सै। न्यू मन्ना करे, देख इतनी सेवा पाणी करी सै, मैं कितनी राजी हो रही सूं, हैं? ले मैं पोची बांधूंगी, पोची लेके आऊं मैं सुबह, ठीक सै? कोई ना, मैं ले आऊंगी, आप खा पी लो। और ना तो न्यू करो ना, आप पहले भाई के बांध दो ना, इतने मैं सारी चीजें की तैयारी कर दूंगी। तो मैं भाई की थाली तैयार कर लूं, भाई के बांध आऊं पहला, ठीक सै? थाली तैयार करूँ, इतना खा पी लो, मैं थाली तैयार करके दे दूंगी। ठीक सै। आए, आड़े क्यूकर कूदूं? सूरज, लग रहा है भाई? हाँ। आए, घर आए ना, जनता बता देती, फोन कर देती। अरे भाई, मेरा तो खेत देखण का जी करया था। अच्छा। हाँ, और मैं तो खेत में आगी और कुछ तगाजा लाग रहा था। तगाजा क्यां का हो गया बे? मेरी नणद का फोन आन पे फोन आन लाग रहे हैं, तो फिर मन्ने भी जाणा था। मैं कहा, ले भाई घर आवेगा। ना, नणद आ रही है ना घर। अच्छा। हाँ, मैं भी तो आ रही है ना पोची बांधणे। ले बेबे। मैं ले अपने भाई के खेत में बांध दी, मैं खेत भी देख्या भी, घणे दिन होगे खेत में आए। मैं तो जय तो आ गया था, मैं खाली रुक गई। ना, भाभी तो फोन करे थी, कहवे थी, ले बुला दियो घरा, मैं ना, मैं ही चली जाऊंगी। सही हो गया ना, दुखी भी ना करे अपना भाई। सही कह, तूने तो सरप्राइज सा दे दिया मेरे तो। और के? सही है भाई, सरप्राइज देना चाहिए ना। राखी खेत में है। और के? आज तक कदे नहीं बंधवाई खेत में, तो बंधवाने का मजा ही अलग है बेबे। हाँ, देख। वो तो है, जब था नाले किले में बैठे हैं। हाँ। हैं? उल्टा करे हाथ ना। और? वे तो मन्ने कई साल हो गए खेत में आए। इब तो क्यूकर आगी तेरी ननंद? भाई, आए गई, सबका ए जी करे सै। आई बरिया न्यू कहा करती कि थाम आ जाओ, थाम आ जाओ, मैं ना आती। ना बस, एक बार मन्ने नू कह दी, मैं थम आओगी। पूरी खवा दे। ले भाई खा ले, सारी खा ले, ले और खा ले। बस, बस। और खा ले। तेरे ती ल्या रही सूं मैं, फिर खा लिए थोड़ी बार में। हैं? और भाई मेरी भाभी इतनी क्यूकर सुधरी सै इबकी बार? वा तो जमा कती पायां में पड़गी, नू बोली, पूजा, तन्ने तो जाणे ना दूं बे, इबकी बार तो तन्ने आड़े रहणा सै। अरे भाई, कती नू कहै, इतनी सेवा कर रही सै, इतनी सेवा कर रही है कती जमा। मैं तो नू कहूं बेरा ना, ये सूरज पूरब की जगह पश्चिम तै क्यूकर लिकड़ रहा है? वो तो तेरी भाभी नै बेरा बेबे क्यूकर के ले तेरा वो, ठीक है। अरे पीसे भी ले रहा था तू खेत में। खेत में बटुआ खात ना लेगा आता कि मैं बटुआ जाए तो अरे, फिर भाई इतना खर्चा क्यों करे सै? कुछ ना होता खर्चा, धान उठे पीछे फिर दे दिए, ले। ना, रख। देख। तो तेरा भाई कमावे सै, ठीक है। ना भाई, पर भाभी का भाई, मन्ने तो अचरज आ रहा है, कती इतनी क्यूकर सुधरी सै, समझ में नहीं आ रहा। मैं नू कहूं सूं, इतनी सेवा करी सै। मन्ने नहीं बेरा बेबे क्यूकर सुधरी। तेरे तो कोनी बताई कुछ उसने? मेरे तो कुछ ना बतलाई वो इस बात के बारे में। बेरा ना भाई, इबकी बार तो कुछ मैं तो न्यारा ही चांद दिख्या। ना करती मेरे बस। अच्छा। हाँ। बस तो भाई फिर। नू तो नॉर्मल पहले रहा करती, नू रहा है। पर मन्ने तो इसी कदे नहीं देखी आज ती, जिसी इबकी बार देखी सै। तो बात सै। अच्छी बात सै भाई, मैं तो कती नू कहते ना, कती जी सा आया है पहली बार, इब तो मेरा भी कती नू बार बार आण का जी करेगा। सारे काम तो कती होण लाग रहे, तेरी ननद भी सुधर गई। हाँ। हैं? अरे भाभी भी सुधर गई, सही कहा ना, तो दोनों ओड़ तो टेंशन रहा करती। भाग्यवान आए त्योहार। और यो तो है, भगवान त्योहार आया, सही कहा सै भाई। त्योहार तो बेबे सारे भाग्यवान होवे हैं। हाँ। बढ़िया तरिया बन जाओ। ननद बढ़िया ना बोला चाले, भाभी ना बढ़िया तरिया बोला चाले, तो वा के त्योहार रह जा भाई, हैं? आ माँ हुआ मुँह चढ़ा लिया देख कर ना है, तो मेरा आगे आण का भी जी ना करे। इब राजी बोली सै मेरा आगे भी आण का जी करेगा, हैं? हाँ। त्योहार का तो यो है, बेटी ने चाहे कुछ ना देवे, बाहण ने कुछ ना देवे, पर राजी बोल लेवे। बेबे देवे क्यों ना देना, ना, मतलब कि और कितना नहीं जानता, ठीक सै। भाई, वो तो अच्छे आदमी की वो सोच है, हाँ। पर जो मतलब कि वहाँ देखते मुंह चढ़ा ले हैं, तो वे कितनी न्यारी पार उतरती हैं? कोड़ भाई अमित आ रहा है? ना, अमित ना आ रहा, मैं अकेली आ रही सूं। अमित ने क्यों दुखी करूँ थी, मैं तो अकेली आ गई गाड़ी लेकर ने। चलो, बढ़िया है। और के? तो चल ले घरा। घरा नहीं आंता बेबे, बता भरणा रह रहा है मेरा यो, ठीक सै। अच्छा। चाल भी पड़ता घरा। ट्यूबवेल चला रहा तू तो, हैं? ट्यूबवेल तेरा यो पानी छोड़ गया है, और वो पानी, वो तो पानी छोड़ गया है बेबे। के बंद हो गया है? बंद हो गया। देख ले भाई, संभाल ले। चालना तो चालता हो तो बंद करके ने फिर भर लिए, मैं तो पीसे भी उड़ गए। उड़ाओगे तो कोन्या, ये तो नू कहे आड़े रहे हम तो। ले और खा ले। ला दे बे। मीठा तो स्वाद ले रही है तू। अरे भाई मखा, और तो मिठाई बेकार पावे हैं इस टाइम पे, पेठा सब तो बढ़िया है। मेरा तो पानी छोड़ गया ट्यूबवेल। संभाल ले, संभाल ले। तो कई बार हो गई ना, के सारी दुकान ठा के ले आओगी? ए बे, लागी होगी बातां, दुकान पर निरी पावै सै। ये आ तो गई। हाँ बेटी, सांसां भरी सै। ए माँ, सूट ल्याई थी अपनी ननद तै। ए, आई ए। घणे नहीं लिया इतनी पन्नी। परी। घणे के सै, न्यू बता। ए परी, आवाज नहीं। ए बेटी, तेरे तो बनाए सै। रक्षाबंधन पा री, तेरी बात मान ली। सारी उम्र का लेना देना सै, और एक दिन खड़ी है, खड़ी ताई सै। के हो गया माँ, साल भर में आई सै, ठीक? ए बावली बेटी। और मन्ने बहुत करनी करा की जब मैं अपने आप में सुधार करने लग गई तू माँ, ठीक है ना? देख। ओहो। हाय। आज तो सगने में, ओ, तेरी ननद भी आई गई। अच्छा, ननद बैठ। ए बेटी, या तेरे लत्ते नहीं आई दुकान पर से। और देख ले, कर ले पसंद। इतनी तावड़ी। पसंद क्या माँ? सारे इसे के सै? सारे ही तो देगी। और सारे इसे तो दूंगी मैं, पसंद के करेगी? चोखा बेटी। और ना तो दुकान पे ले जाऊंगी तो मैं हमने बेरा की थे पहले करे। घणा खर्चा कर दिया तेरी भाभी ने तो। ये सेट सै, छोरा तो आया कोनी माँ, हैं? चलो सेट तो बेटी, बनाए सब सै। नाम ने तो देना सै। देना सै। यो सासू का हो गया, दादस का हो गया। अरे भाभी, इतने होया करे? कुछ ना होता, इतने होया करे। ठीक। अरे यो सूट सै, यो आपकी पसंद का, आपने इसे रंग पसंद आया करे ना। इतने सूट? कुछ ना घणे सै। इतना के करूंगी मैं, एक सूट दे दो बस। ना, सारे लेके जाने सै। ना। ले जा राजू के दे सता। अरे मैं इतने होया करे, जब एक दिन ती आई सूं खड़ी खड़ी। कोई ना बेटी। अरे यो ना, मेरी माँ ने दिया था मेरे ती ब्याह में। अरे यो सेट। ए बेटी, ये तो तेरी माँ ने तेरे ते दे राख्या ए माँ, कोई यो बात तू ना। पहरेगी, सुथरी लागेगी। ना माँ, मेरी ननंद पहरेगी। ना री भाभी, मैं तेरा नहीं ल्यूं, ठीक सै ना? ना री ना, तू सुथरी सी खुशखबरी सुणा दे मन्नै, फेर वाणे पे मैं अपने आप ले जाऊंगी, ठीक सै? कदे मन्नै राजी खुशी कुछ नहीं दिया, ये सारी चीज तन्नै लेके ना भाभी, देख, या बात नहीं मानूंगी कती, देख, ठीक सै? ए बेटी, ना। पोंची बांध, तन्नै सोभन जी करे सै तो ले ले। और पोंची बांधूंगी, पर वो ठीक सै भाई, आदर मान तै चाहे 50 रुपये दे दे, पर यो नहीं री माँ। ना री ना, देख, मेरा मन नहीं मानता कती। ले बेटी, वाणे सर दे दिए, वाणे सर मैं कहूँ, सुथरी सी खुशखबरी सुणा दे, फिर ले जाऊंगी। ना, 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 सुथरा दूंगी। मैं कती राजी हूँ। वाणे सर और सुथरा दे दूंगी मैं। अरे वाणे सर होया करे इसी चीज। रक्षाबंधन का मान ले हमारी दोनों की तरफ से। क्या का तोड़ा तो न्यू मान ले, ले। सही बात है। ना, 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 मैं नहीं। ए पोंची बंधवा तू। पोंची बंधवा दे दूंगी, सबकी मैं घाल के दूंगी, मैं गाड़ी की डिग्गी में घाल आऊंगी। मैं नहीं लेके जाऊंगी इसने। हाँ, मैं ना री भाभी, ना, मैं अपनी भाभी के, मेरी भाभी पहरेगी, कितनी सुथरी लगेगी। कुछ ना है, भाभी के पे, भाभी तो पहरी ना रहे सै। ना। ए बेटी, बाबा तेरी टोह सै, तेरा जी करता तो ले जा। ना देऊंगी माँ, या तो नाटी जागी, या तो सदा कुछ लेकर ना जाती, सारी नाटी जा सै। मैं आप दे दूंगी दिखताने से, ठीक? अरे या बात ठीक है सै बेटी, वाणे सर दे दिए। वाणे सर होया करे माँ ये। लेकर गई तो। वाणे सर होया करे सारी चीज। रुपये। रुपये की भी कसर रहेगी। रुपये दे दिए मेरे भाई ने मेरे ती। कोई ना, फिर मैं भी ल्या दूंगी। ये थोड़े दे दिए, कितने रुपये रे ना? अरे माँ। हाँ री माँ। अर ताई तू देण लाग रही, रुपया की कसर रहेगी। हाँ, तू भी छो माँ। ए बावली बेटी। फिर ये रुपया क्या रे सै, के रे सै? हाँ, मका फिर भी बंधाई के भी दे दूं। ना। ना, ना, ना। मेरे भाई ने दे दिए रुपये। ये सारे तैयार कर ले। ले माँ, मैं तैयार कर दूं इसके सारा बैग बुग। अरे माई, तो इतने होया करे। मैं तैयार कर दूंगी भीतर बैठ कर, तुम बतला लो माँ बेटी इतने। फिर या जान की भी कहवे थी। ले मैं इतने बैग बुग में घाल दूं सारा सौदा। इसका हो के रहा है इबकी बार? ये सारा सब कुछ मेरे ऊपर लुटा देगी के? कोई बात ना बेटी, सब किमे के लुटा दिया। अरे माँ, फिर भी इतना खर्चा होया करा। मेरा भाई तो दाना में दुखी हो रहा है। के हो रहा है बेटी? वो तो समझ में नहीं आ रही, देखिए, इतना खर्चा नहीं करवाया करते। कुछ नहीं रहा बेटी, अरे राजी होकर बुला, राजी होकर दुकान पर ते ले आई सै। या संभालेगी फिर एक दो, कि सारे मन जरूरी है। कोई ना, ले जा। मैं तेरा ही बांध दूंगी पोंची। खुरसाया करती, रोमती जाया करती, सारे दिन भूल जाएगी। ले, पोंची बांध दूंगी। ए बेटी, मेरे बांध। अरे माँ के तो बांध आया करा, बचपन में हम नहीं बांधा करते। ले। चोखा ले बांध दे। अरे राम। ताई, चोखा तू बाहरे पागी। के किमे काम था के, कवाड़ खोलूं के? ए ना ए ताई, के कवाड़ खोलेगी, घरां तै आण का टाइम ना मिल्या। अच्छा। चोखा तू आड़े फेटगी। हाँ, बता बेटी। ताई, तू कती ना ठीक कहवे थी, तेरे पां खींचे, तने तो मेरी जिंदगी सुधार दी। के हो गया बेटी, मैं तो बस दिमाग नहीं रह रहा, के ठीक कहूँ थी? तू सही कह थी, ननंद का आदर कर, घर में ना सुख शांति आवेगी, लड़ाई भिड़ाई नहीं होवेगी। मन्ने तो इबके ने मेरी ननंद का इतना आदर करया, इतना आदर करया, और बरकत होण लाग रही सै, खेती भी इसी सुथरी होगी। मैं सही कहूँ थी ना बेटी, हाँ। जो छोरी का आदर मान राखे ना, उसका भगवान राख्या करे। सही कह। अरे वो हमारी लड़ाई भी ना माचती, कती प्यार तै रहवे है पूरा कुणबा। बेटी, जो बेटी राजी, तो सारा परिवार राजी। सही कह रही ताई, ननंद का तो आदर जितना करे ना, उतना ही कम। बेटी, छोरी लेण की भूखी नहीं होती, आदर मान की भूखी हो ना। सही बात है। टाइम पे बुलाण की भूखी हो है। सही बात है। सीधा कोथली है ना, चाहे 2 रुपये दिया हो, देहली पे है ना, चाहे खाली जाके खड़ा हो जाओ, छोरी इतनी चौड़ी हो सही ना ए ताई, मैं सारी बात समझ गई और मन्ने महसूस हो गया, जो मैंने गलती करी थी अपनी सारी सुधार ली। अपनी ननंद का खूब आदर करूंगी, ठीक है, खूब बुलाऊंगी, खूब दूंगी। जब देखिए बेटी, तू कितनी ऊंचा चढ़ेगी। ना ए ताई। छोरियां का आदर मान तै लक्ष्मी का आदर मान सै। और म्हारी लक्ष्मी ए सै वा, वा जब तक घर में आई सै, म्हारी तो सुख शांति बढ़ती चली गई। देख ले तो बेटी, बड्डा आदमी है ना, कदे गलत शिक्षा ना दिया करे, माने तो उसकी खुशी, ना माने भी उसकी खुशी। ना ए ताई, सही कह दी तने चोखा, मन्ने तेरी मान भी ली। चोखा बेटी, अपना आराम तै रहो, सुख शांति तै। ठीक है ताई, मैं भी जाऊँ सूं, काम पड़या सै, सारा कर ल्यूँ, हैं? ना, कर ले बेटी। कर ले। ए, बहू तो या ठीक है, ठीक। बस न्यू था अक पूजा नै देख कर राजी ना थी। ए वो चोखा जिसमें जोड़ना सतबुद्धि आ जा। राम राम, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां ने। हमने जो नाटक बनाया है, यो भाई एक छोरी का अपमान हो रहा था, भाभी की सद्बुद्धि आ गई और अपनी ननद की इज्जत इतनी बढ़ा दी, इतनी बढ़ा दी। भाई मेरी याद में तो किसी ने अपनी ननद की इतनी बढ़ाई नहीं होगी। और भाई सब बढ़ाइयो, इसकी सीख सब लियो। भाई म्हारी पड़ोसन बढ़िया थी जो म्हारी बहू समझा दी और उसकी समझ में आ गई। बोला, संगत का रंग तो जरूर पड़े है। भाई उस बुढ़िया धोरे म्हारी बहू की उठ बैठ थी, उसने जो कुछ कहा वो कति दोगुना चौगुना मान्या है। अपनी माँ की भी नहीं मान्या इतनी, अपनी मतलब दादी की मानी है, पड़ोसन की। भाई इसी सीख सब ने दो, छोरी के लिए दिए तो किसे के टोटे ना आते। भाई किस कोई सुन्या है, अब छोरी तो दे दिया और वो टोटे में गल गया ना, न्यू जरूर सुन्या है भाई छोरी तो दिया लिया ना, आगा आया है वो ऊंचा चढ़ा है। छोरी का जो मान रखा, दे बंदे शीश मेरी, मैं के दे मेरी आत्मा ही देऊंगी। कोई किसे तै खवा लो, प्या लो, दे दो, भाई यो शीश देगा, गरीब तो देना चाहिए। छोरी भी एक न्यू मान ले, आवे है, गरीब के बराबर हो है, हाथ का दिया ले जा है, चाहे किया का कितना भी हो तो आगे छोरी नहीं ले जा सकती। भाई श्रद्धा सुमन छोरी तो देना चाहिए, इज्जत मिलेगी। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लग गया। राम राम। राम राम।